जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। सप्तदश अध्याय कली दंडिले परीक्षित शपथ दशे चरित सुतवाच। एबे हो शुण मुनि जने हरिचरित शुद्ध मने से प्राची सरस्वती कूले विजय चतुरंग बले से राज ऋषि परीक्षित तेजे की प्रकाशे आदित्य तक्षणे सरस्वती कूले मिलिले गोमिथुन मेले देखिले राजा बेशधारी लुहार जष्टि करे धरी स्वभावे शूद्रतार देही नटर प्राय सज होई अरक्ष प्राणी वृष पादे दंड प्रहारे घोर नादे स्वभावे कई चरण प्रहार करे पूर्ण पूर्ण तार प्रहारे से विकल लोचनु भये अश्रुजल कंपई महाभये देही मूत्रपुरी सौ सर्गई पादे प्रहारे धेनु पुण लुटई चतुर चरण तार प्रहारे धेनु कांदे स्थिर न रहे चारि पादे बसा विहीने कृश देही क्षुधार्ते भोजन इच्छई तार निकटे रथे थाई नृपति आचंबित होई बाण आरोपी धनुर्गुणे गभीर कोमल वचने अनाई वृषल बदन पुछई प्रहार कारण राजा परीक्षित उवाच कहे केवण कारण किंपाई करु प्रहारण काहू ओइलु तु पुरुष कह तोहर नाम किस मोर शरण नर लोक एहाकु करू तु निरेख निर्बल प्राणीଙ୍କୁ चरणे प्रहार बळी आरपणे बेसे तु राज रूप धरु शूद्रर प्राय कर्म करु कह केवण कारण देख मकरे धनुर्बाण देख अर्जुन संगे करी निज भुवने गले हरि प्राणी को जानी अरक्षित निज बलरे करू हत प्राणी संघरु अवहेले काल तो पुरीला निश्चले पुणी वृषभ मुख चाही सब्रह्म चित्ते पचारई तु वृक्ष मुसळ धवळ एकई पादे तुम्भे चल तीनि चरण तोर थिला कह कि हेतु केणे गला केउ देवता कह तुई मायारे वृष रूप होई एकता मोते बड़ गरु मोर मने खेद करू देख कौरव वंश भुजे बोले रक्षित मोर राजे प्राणी लोचनु अश्रुजल केबे न पड़ई तल पुणी सुरभि मुख चाही विश्वास वाक्ये पचारई तू धेनु कांदु काहि पाई वृषल भय तोते नाही बो मात रोदन न कर मुहि खलंक दर्पहर मुहि पालई अछि जही मोर प्रजा को दुख काहि जाहार राज्ये प्रजा कूले हिंसा करती दुष्ट खले ताजे बे राजा न शुणई तार आयुष जस काहि नासई ह परलोक अन्ते से पड़ई न
ନରକ ରାଜପଣର ଧର୍ମ ଏଇ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ପ୍ରଜା ସେ ପାଳଇ ଏଣୁ ଏହାକୁ ବଧ କରି ଧର୍ମେ ଅଧର୍ମ ଦୂର କରି ପ୍ରଜା ରକ୍ଷଣ ଏ କାରଣ ଏବେ ହୋ ବୃଷଭ ତୁ ଶୁଣ ତୋ ଚତୁର ପାଦ ଥିଲା ତିନି ଚରଣେ କେଣେ ଗଲା କୃଷ୍ଣ ସେବକ ରାଜେ କେହି ତୋ ପରି ଦୁଃଖ ଚିତେ ନାହିଁ ତୋହର ବିରୂପ ଚରଣ ପାଣ୍ଡବ ବଂଶ ଏ ଦୂଷଣ ଯେ ସାଧୁ ହିଂସେ ଅବହେଳେ ଧର୍ମ ନା ସଇ ମଇ ତଳେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ପ୍ରାଣୀ କି ଯେ ସେ ଅପରାଧେ ଆତ୍ମା ନାଶେ ତାହା ତୁ କହ ମୋ ଆଗର ମଙ୍ଗଳ କରିବି ତୁମ୍ଭର ସଂସାରେ ପାପୀ ଜନଙ୍କର ମୋ ଭଏ ହୃଦୟ କାତର ଏଣୁ ଏ ଲୋକେ ଅପଯଶ ଯେ କରେ ହୋଇ ନିରଙ୍କୁଶ ମୁହିଁ ତାହାର ଭୁଜ ଦୁଇ ଛେଦିବି ଯେବେ ଦେବ ହୋଇ ରାଜା ପରମ ଧର୍ମ ଏଇ ସ୍ୱଧର୍ମେ ପ୍ରଜାଙ୍କୁ ପାଳଇ ସ୍ୱଧର୍ମେ ପାଳେବ ସୁନ୍ଦରୀ ଖଳଚ ଉର୍ଜେ ଯେ ନିବାରି ସେ ଚାରି ବର୍ଣ୍ଣ ଏ ଜଗତେ ସ୍ୱଧର୍ମ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ପତେ ତାହାଙ୍କ ଗର୍ବ ଯେବେ ହରେ ସେ ରାଜା ଧର୍ମେ ରାଜ୍ୟ କରେ ରାଜାର ବାକ୍ୟ ଶୁଣି ତ ସେ ଧର୍ମ କହନ୍ତି ହରସେ ଧର୍ମ ଉବାଚ ପାଣ୍ଡବ ବଂଶେ ବ୍ୟବହାର ଆରତ ପ୍ରାଣୀ ଭୟହର ଯାହାର ପୁଣ୍ୟ ଗୁଣେ ହରି ସାରଥି ଦୂତ ପଣେ କରି ଶୁଣଃ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ଯାହାର ଯେବା ନିଜ ଧର୍ମ ପ୍ରାଣୀଙ୍କ କ୍ଲେଶ ବୀଜ ଯହୁଁ ତାହା ଜାଣିବା ଆମ୍ଭେ କାହୁଁ ସେ ବାକ୍ୟ ଭେଦ ବିମୋହନ ତେଣୁ ନ ଜାଣେ ତାକୁ ଜନ ସେ ଆତ୍ମଜ୍ଞାନେ ଆତ୍ମା ଧରେ କେ ଦେହ ବିକଳ୍ପ ବିଚାରେ କେ ବୋଲେ ଦେବ ବଳିୟାର କେ ବୋଲେ କର୍ମର ଏ ଫଳ କେ ବୋଲେ ସ୍ୱଭାବ ଏହାର କେ ବୋଲେ କରନ୍ତି ଉସର ତର କି ନ ପାରି ଯା ମନେ କେ ତାହା କହିବ ବଚନେ ଏ ଆଦି ଯେ ବିଧି ବୃତ୍ତାନ୍ତ ତୁରା ଯାଏ ଏହା ମନେ ଚିତ ସୁତ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ଧର୍ମ ମୁଖବାଣୀ ସେ ରାଜା ସାବଧାନେ ଶୁଣି ମନରୁ ଖେଦ ଦୂର କଲା ସ୍ୱରୂପେ ଧର୍ମକୁ ଦେଖିଲା ଦେଉ ତୋରି ଅକ୍ଷମାଳ କଟିରେ ଅଜିନ ଦୁକୁଳ ଲମ୍ବ ସୁନ୍ଦର ଚାରିକର ଶିରେ ଶୋଭିତ ଜଟା ଭାର ତନୁ ଶଶାଙ୍କ ବପୁ ଗଞ୍ଜେ ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନରୁ ଦେ ସାଜେ ବସନ ତଡ଼ିତ ତରାସ ରାଜା ଦେଖିଲା ଏହୁ ବେଶ ରାଜାକୁ ସ୍ୱରୂପେ ଦେଖାଇ ସେ ବୃଷ ଏକ ପାଦେ ରହି ସେ ରାଜା ଲକ୍ଷ୍ମୀ ଧର୍ମ ରୂପ ଚିତ୍ତେ ପ୍ରକାଶ ଜ୍ଞାନ ଦୀପ କପାଳେ ଦେଇ ବେନି କର ଧର୍ମକୁ ବୋଲେ ନୃପବର
राजा परीक्षित उवाच तु धर्म कथा कहू छळे वृषभरूप बहु अधर्म कर्म जे करई जेहबा ताहा प्रकाशई नरक गति दुहिंकर ए रूपे शास्त्रर विचार किए बा देव माया गति के जानी पारे चिते चिंती मन वचने अगोचर निश्चय विचार तोहर एणु तू न कहिलु मते विचार करे हृदगते तोहर चतुर चरण प्रथम जुगे आचरण तपस उच्च दया सत्य ए जुग अनुरूपे कृत्य सत्यर अंते तप गला शौचा त्रेतया हरिला द्वापर गला दया संगे सत्य रहिला कली जुगे तप को गर्भ नाश कला शौच को विषया हरिला दया हरिला मद बळे सत्य रहिला ए शयळे एबे जे अछि एक पाद एकली ताहाकु आपद चिंतई मिथ्या अधर्मरे एकिंपा मोर अधिकारे कोठर सत्य जे पाଳିब से प्राणी कृष्णଙ୍କୁ पाइब ए सत्य भाबु सत्य जुग ए कଳି अन्ते प्रकाशिब ए भूमि भार अपहरी श्रीकृष्ण गले अपसरी कृष्णर पाद पद्मरेखा तेणु ए दिशे कौतुका पवित्र सुंदर शरीर देखि सानंद सुर नर से हरि छाड़ी गला जेबे देखे हार दुख एबे दुर्भागा प्राय अश्रुमुखी कांदई अति दुखे दुखी पापिष्ट शूद्र राजा जेते सर्वे भुंजिबे मिली मोते ए मन्ते धर्म वसुंधरी वाक्य प्रबंधे बोध करी तीक्ष्ण खड़ग धरी हस्ते मिलिला कळीर अग्रते अधर्म हेतु बळे मारी मुहि पाळिबी वसुंधरी कळी देखिन ताबदन छाड़िला नृपति लांछन प्राण कातरे उदबेगे पड़िला राजा पाद जुगे से कळी जीवन बिकळे पादे पड़िला जेते बेले देखिन कळीर बिकळ स्वभावे शरण वत्सल तार विकल मुख देखी खड़ग भुज ऊर्ध्वे रखी छेदन न करी ता शिर हसिब लंती नृपवर राजा परीक्षित उवाच तुझे अंजलि शिरे धरी पादे पड़िलु भय करी अर्जुन वंशे जात जार ताकु भय नाही तोर अधर्म बंधु तू स्वभावे मोर वचन शुण एबे मोहर देशे न पशिबु जेबे तू जीवने बचिबु तू केने थिबु राज घरे अधर्म जुत तो संगरे लोभ सत्य शौर्य कर्म ए आदि अशेष धर्म दुर्जन आचरण माया कल दम्भ मोह
तोहर संगे थांती एते मो देशे थिबु तू के मते जे प्राणी थिबे सत्य धर्मे तही तू न पशिबु भ्रमे ए ब्रह्म वर्ते जेबे जन ब्राह्मण आदि चारि वन आगम निगम प्रमाणे यज्ञ संपादि जे ब्राह्मणे हरि चरणे पूजा करी जने संतोष नर हरि स्थावर आदि चारि देहे बाह्य अंतरे व्यापी रहे जने पवन ए शरीरे बहई अंतर बाहरे से हरि पूजा करे जही तही प्रवेश तोर नहीं ए धर्म मोहर प्रमाण एहाको साथी नारायण सुत उवाच शुणी राजार से उत्तर कली कंपई थर हर उचे ऊंचाई शिवर दिशई जने दंड धर से राजा मुख कली चाही बोलई सिरे कर दे कली उवाच बो राजा मु तोर बचने थिबी तो आज्ञा परिमाणे तोते देखोई आगे पछे खड़ग हस्ते तू प्रत्यक्ष तू धर्म प्राणींकर सार विचारी मोते स्थान कर जही निश्चिंते थिबी मुहि तोहर आज्ञा सिरे बई सुत उवाच कली वचन शुणी हसी संतोषे चित्ते राज ऋषि चारि प्रकार स्थान देला नित्य धर्म जही मेला द्युत कामिनी मद्यपान प्राणी मारण जे बास्तान पुणी बोलई कली जुग मोर ए स्थान चारि भाग जई मुथिबी निरंतरे पंचम स्थान दिय मोरे कलीर वाक्य भाली चिते सुवर्ण देला तार हस्ते ए पंच स्थान पांच गुण ब्राह्मणे सावधान शुण मिथ्या बसई द्युत मध्य काम कामिनी मद मध्य प्राणी मारणे रज गुणे सुवर्ण मध्यरी पुगण ए पंच स्थान तारे देला जही अधर्म संग मेला प्रमाणी अभिमन्यु बला कली जुग को स्थान देला तक्षणे राजार वचने कली बसिला पंच स्थाने एणु ए मानकु सेवन न करे विज्ञ जेउ जन से धर्मशील जयने मेरु स्वभावे लोकपति गुरु तपस उच्च दयातिनी वृषभ पादे बोली मानी निजर विषय पालने वर्तिला ए चारि चरणे आश्वासे वाक्य मन हरि पृथ्वी की समवृद्धि करी स्वभावे अधर्म पालने राजा उचित जे प्रमाणे धर्म नंदन धरी कोले तपे अरण्य जीवा बेले परीक्षे राज शिक्षा देई स्वर्गे चलिले
ପାଞ୍ଚ ଭାଇ ସେଇ ପ୍ରକାରେ ମନେ ଗୁଣି ରହେ କୌରବ ଶିରୋମଣି ହସ୍ତିନାପୁରେ ରାଜନୀତି ପ୍ରଜା ପାଳନେ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ହେମନ୍ତେ ଅଭିମନ୍ୟୁ ସୁତ ପ୍ରଜା ପାଳଇ ଅବିରତ ଯାହାର ରାଜ୍ୟେ ତୁମ୍ଭେ ଥାଇ ହରିବ ଯୁଛ ଯଜ୍ଞ ଦାଇ ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ କହଇ ଜଗ ନାଥ ଦାସ ନିର୍ମଳ ଭାଗବତ ବାଣୀ ସୃଜନେ ତର ଏହା ଶୁଣି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ କଳି ନିଗ୍ରହ ନାମ ସପ୍ତଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ଆସନ୍ତାକାଲି ଅଷ୍ଟାଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବିମସ୍ୟା ପୀରଣେ ଭଙ୍ଗୋ ମୁନେରେ ପିମତି ଭ୍ରମଂ ଯଦି ଶୁଦ୍ଧମ ଶୁଦ୍ଧବାଂ ମମ ଦୋଷ ନ ବିଦ୍ୟତେ।